कदी साडी गली वालेआ, ओए बनसरी वालेआ। कपित जम्बू फल चार। गोविंद जी के चरण कमल और परम पूज्य केदारनाथ महामंडलेश्वर गीतापीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री गौ भगवत शास्त्री जी महाराज और परम पूज्य भगवत भूषण पूज्यपाद व्यास गद्दी पर विराजमान श्री जनकराज शास्त्री जी महाराज, ब्रह्म भक्ति में लीन श्री रमेश जी महाराज और परम पूज्य हमारे जग के हर कार्य के धार्मिक आध्यात्मिक परम पूज्य श्री ऋषभ जी महाराज और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सदगुरु के चरणों में कोटि कोटि नमन। बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। हरे कृष्ण की जय। धर्म प्रेमी बंधुओ, मैं ज्यादा समां नेईं लैंदे होए मुख्तसर दो चार तुसें सनाना कि सानू अपने इतिहास दा पता होना चाहिदा ऐ कि एह् लोह्ड़ी कि'यां ऐ, इसी की मनांदे ते कदूं कोला मनांदे। धर्मी म्हीने च कि'यां धर्मी म्हीने गी इसी धर्मी म्हीना आखेआ गेआ, इ'नें गल्लें दा असेंगी पता होना चाहिदा। एह्दा म्हत्तव केह् ऐ? एह् जेह्ड़ी लोह्ड़ी ऐ, एह् ताड़का दे नाम ऐ। जेह्ड़ी ताड़का राक्षसनी ही ना, एह् ओह्दे नाम पर एह् लोह्ड़ी ऐ। पारसा जेह्ड़ा लोहे कन्नै लग्गै, सुन्ना होई जंदा। जिस बेल्लै विश्वामित्र ने राम गी दित्ता, मैं संक्षेप बिच सना दा, ते उस बेल्लै भगवान राम प्रकट नेईं होआ करदे कि मैं भगवान आं, मैं इसी मारी सकना। ताड़का आई ते विश्वामित्र ने भी उसी अपना पिच्छा करी लिया। फिर विश्वामित्र ने दिक्खेआ कि मैं कुंभक ऋषि कोला सुनेआ हा कि नारायण दा अवतार ऐ, मैं भी इसी इंतजार बिच बलगा करना, मेरे केई जग नष्ट करी ओड़े, अज्ज एह् मेरे कन्नै भलेखा पा दा ऐ। उन्नै आखेआ, "पिच्छें की होआ दा ऐ? तूं आए दा जिस कम्म वास्तै, ओह् कम्म कर।" उन्नै आखेआ, "स्त्री पर वार करना छत्री दा धर्म नहीं।" विश्वामित्र बोलेआ, "जालम गी दंड देना कोई अधिकार नहीं। इदी मौत तेरे हत्थें ऐ, धनुष चुक्क।" भगवान राम ने धनुष चुक्केआ, बाण चलाया, ताड़का मरी गेई। ते मरदी मरदी ताड़का आखन लगे, "भगवान, भगवान कृष्ण नारायण दा अवतार हे ते पूतना गी परम गति गी दित्ती ही, उ'नें अपनी मां दे स्थान पर भेजेआ हा, मेरी मौत तेरे हत्थें होआ दी है।" जि'यां पारस लोहे कन्नै लग्गै सुन्ना होई जंदा, पापी कोला पापी बंदा बी तरी जंदा ऐ जे भगवान कन्नै स्पर्श होई जा। मेरी ते मौत तेरे हत्थें होआ दी ऐ, दुनिया ने मेरे कन्नै नफरत करनी ऐ। सिमरता पापी बंदा जेह्ड़ा बड़ा जुल्म करदा, भगवान दा बड़ा दुश्मन होंदा ऐ। जि'यां कंस हा, दिन रात गाली गै दिंदा हा, पर सिमरन ते करदा हा ना, भामें गाली दे नां कन्नै गै नां लैंदा हा, लैंदा ते ऐ हा। ते भगवान ने उसी भी परम गति दित्ती। ओह् ज्ञान दियां गल्लां ताड़का सना करदी। ओह्दे कोल शिव जी दे वरदान हे, ताड़का कोई निक्की मोटी नहीं ही। ओह्दे अग्गें कोई दम नहा खंदा। भगवान गी नारायण अवतार लेइयै राम बनियै मारना पेआ। भगवान राम मुस्कुराया कि तू सारियें गल्लें दी ज्ञानी बी है ही, तेरी मौत मेरे हत्थें होई ऐ, जा लोह्ड़ी आह्ला म्हीना तेरे नाम पर रेहा। राक्षसी इस म्हीने गी सुभाऽ दिंदे कि ताड़का राक्षसी आनी ऐ। ते इस म्हीने केह् करदे, ताड़का दा म्हीना जेह्ड़ा लोह्ड़ी आह्ला, मास खंदे, जेह्ड़े नेईं खंदे ओह् बी खंदे इस म्हीने। ते जेह्ड़े घट्ट खंदे ओह् बद्ध खंदे, शराब पींदे कि एह् लोह्ड़ी आह्ला म्हीना ऐ। फिर केह् करदे, बखार बालदे मंगियै, अज्ज ते नेईं बालदे, पैह्लें मंगियै गोह्टे कट्ठे करियै बखार बालियै ते बखार टपदे। अग्ग गी टपना, राक्षसी आह्ले कम्म करने। ते फिर धर्मी म्हीना कि'यां लग्गा? धर्मी म्हीना जिसलै भगवान राम बनवास गे, भारद्वाज दे आश्रम च गे, थोड़ा चिर बैठे, ज्ञान गोष्ठी होई, भारद्वाज गी दर्शन दित्ते। ते भारद्वाज ने आखेआ, "भगवान, जल्दी करो, जल्दी जाओ सर्वंग ऋषि दे आश्रम च, ओह् तुसें गी बलगा करदा ऐ, ओह्दा समां होए दा ऐ।" ओह्दा विष्णु विमान ऐ जेह्ड़ा, ओह् आकाश च आई गेदा उसी लैने वास्तै। उ'नें यमराज गी, धर्मराज गी रोकी ओड़े दा, थुआड़े विमान गी आकाश च खलारे दा ऐ। ओह् आखा दा, "मेरे आश्रम च भगवान विष्णु आवा करदे न, हून ओह् मेरे आश्रम च आवा दे, उ'नेंगी मिलियै मिगी चलना।" ओह्दा समां होआ। भगवान राम जिसलै सरबंग ऋषि दे आश्रम च पुज्जे, कनेह् कनेह् संत हे जिंदे लेई आकाश पुष्प विमान होंदे हे। जिसलै उत्थै गे ते सरबंग ऋषि कन्नै मिले, ते मिलने दे बाद भगवान राम उ'नेंगी प्रणाम करदे, ओह् आखदे, "इक भलेखा कड्ढी ओड़ो, मी तुसें गी जानी लेदा ऐ। मेरे वास्तै पुष्प विमान आए दा भगवान विष्णु दा, ते मी उसी रोकी रक्खे दा, मी इन्ना चिर नहीं जाना जिन्ना चिर नहीं मिलेआ नहीं, मी तुसें बलगा करदा हा। मेरी प्रार्थना है कि मेरे कन्नै थोड़े जे बाहर चलो।" सरबंग ऋषि थोड़े जे बाहर लेई आ, जित्थै राक्षसे मारी मारी ऋषि महात्मा दियां हड्डियें दा ढेर लग्गे दा। राम ने पुच्छेआ, "हे सरबंग ऋषि, एह् कैसा ढेर ऐ, भार ऐ जेह्ड़ा, एह् कैसा ढेर ऐ?" उ'नें आखेआ, "राक्षसे इन्ना जुल्म कीता ऐ ऋषि महात्मा मारी मारियै लोकें गी, एह् उंदियां हड्डियां पेदियां जिंदा ढेर लग्गे।" फिर भगवान विष्णु ने केह् कीता, उ'नें धनुष बाण चुक्केआ ते धनुष चुक्कियै प्रतिज्ञा कीती कि मैं जिस कार्य लेई आए दा, मैं अज्ज शास्त्र चुक्की लिया ऐ, मैं पापियें दा नाश करियै छोड़ङ। फिर उ'नें इक इक चुनियै राक्षस मारी ओड़े। सारा परिवार रावण दा, जेह्ड़े सक्के निक्के मरीच, सुबाहु, ताड़का, जो भी ऐ, ओह्दा सारा परिवार ऐ जेह्ड़ा, ओह् मकाई ओड़ेआ। ते फिर उसदे बाद मकर संक्रांति आह्ले दिन एह्दा म्हत्तव एह् होआ कि भगवान ने जेल्लै शास्त्र चुक्केआ, उ'नेंगी मारेआ, ते उसदे बाद प्रतिज्ञा कीती कि अज्ज कोला लग्गियै निर्भय होइयै जग करो, थुआड़े जग गी कोई नश्ट नहीं करी सकदा, ओह्दी जिम्मेवारी मी लैनी। ते दुनिया निर्भय होई गेई, ऋषि मुनि महात्मा निर्भय होई गे। ते फिर आखन लगे, "धर्मी म्हीना लग्गी गेआ, इस म्हीने विच सारे भगवान दी पूजा करनी, जेह्ड़े मांस खंदे न उ'नें बी नहीं खाना, एह् धर्मी म्हीना। जेह्ड़े खंदे उ'नें बी छोड़ी ओड़ेआ, पर इक म्हीने वास्तै नहीं छोड़ना चाहिदा, छोड़े दा गै रक्खना चाहिदा।" दूआ कारण मकर संक्रांति दा एह् ऐ, उस दिन मकर संक्रांति आह्ले दिन सूरज ऐ जेह्ड़ा त्रायण होंदा ऐ, और सूरज त्रायण होने च जेह्दी मौत होंदी ऐ, एह्दे बाद ओह् बैकुंठ लोक गी जंदा, स्वर्गे च जंदा। भीष्म पितामह 56 दिन बाणे दी सेज उप्पर रेहा, उ'नें प्राण नहीं त्यागे, ओह् बलगा करदा हा कि कदूं सूरज त्रायण होऐ ते में प्राण त्यागां। उ'नें मकर संक्रांति आह्ले दिन प्राण त्यागे, उस दिन भीष्म पितामह। असेंगी अपने इतिहास दा थोड़ा ज्ञान होना चाहिदा ऐ। ते मेरे कन्नै बारी विश्व प्रार्थना करना कि आरती। स्वामी शरण पड़ूं मैं किसकी, तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। पूर्ण परमात्मा तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। करुणा के सागर तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख कल खामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो भरता। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। एक अगोचर सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं मैं दयालु, तेरा मिल मिलूं अंतरवाले। तुमको मैं तुमकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दुख हरता ठाकर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हस्त उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। मिटाओ। स्वामी कष्ट हरो देवा, श्रद्धा भक्ति बढ़ाओ, श्रद्धा प्रेम लगाओ, सनातन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। धन सब है तेरा स्वामी, सब कुछ है तेरा, तेरा तेरे अर्पण, प्रभु जी का प्रभु को समर्पण, क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। लोकपति स्वामी तुसी त्रैलोकपति, कृपा करके दीजो, महिमा करके बख्शो, चरण कमल भगती। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। ब्रह्मा जी की आरती जो कोई नर गावे, स्वामी जो तेरा यश गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। साचे दरबार की जय। सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा ही जय। धर्म की जय हो। धर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। ईश्वर का कल्याण हो। गौ माता की जय हो। गंगे माता की जय हो। जगदम्बे माता की जय हो। सर्व संतों की जय हो। सर्व भक्तों की जय हो। राधे श्याम की जय हो। सीताराम की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। महागणेश की जय हो। सतगुरुदेव महाराज की जय हो। कुल देवता की जय हो। नगर बस्ती की जय हो। भक्त मंडली की जय हो। आज के आनंद की जय हो। भारत माता की जय हो। सच्चे सनातन धर्म की जय हो। नारा जय जय श्री राधे श्याम। नारा वीर बजरंगी। हर हर महादेव। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ओम शांति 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 ओम। खा लै रोटी, खा लै रोटी, ओए खा लै रोटी मक्खना दे नाल ठाकरा। खा लै रोटी मक्खना दे नाल ठाकरा। कोटे आई, कोटे आई साग भी कमाल ठाकरा। ओए खा लै रोटी, ओ खा लै रोटी। बामणा दे पारे खाए खीर ते कड़ाह, बामणा दे पारे खाए खीर ते कड़ाह। लड्डू पेड़े बर्फी दा भोग लगा, ओ लड्डू पेड़े बर्फी दा भोग लगा। ओ रखेआ ई है हो, रखेआ ई तेरे अग्गे थाल ठाकरा, रखेआ ई तेरे अग्गे थाल ठाकरा। कोटे आई, कोटे आई, कोटे आई साग भी कमाल ठाकरा। ओए खा लै रोटी, ओ खा लै रोटी। मूलियां मैं ताजियां ले आया पुट के, मूलियां मैं ताजियां ले आया पुट के। पूतने दी चटनी ले आया कुट के, ओ पूतने दी चटनी ले आया कुट के। ओ रखेआ ई रे हो, रखेआ ई अंब दा अचार ठाकरा, रखेआ ई अंब दा अचार ठाकरा। कोटे आई, कोटे आई, कोटे आई साग भी कमाल ठाकरा। नी खा लै रोटी, ओ खा लै रोटी। रोटी है मक्की दी सुआद नाल खा, रोटी है मक्की दी सुआद नाल खा। लस्सी वाला छन्ना भी मैं लिया मंगवा, ओए लस्सी वाला छन्ना भी मैं लिया मंगवा। ओए अज कैनू जय हो, अज कैनू लाई ऐ तू देर ठाकरा, अज कैनू लाई ऐ तू देर ठाकरा। खोटे आई, खोटे आई, खोटे आई साग भी कमाल ठाकरा। ओ खा ले रोटी, ओ खा ले रोटी। घर घर हो रही है राम कथा, बरछा हो रही है अमृत दी। श्यामा घर घर हो रही है राम कथा, बरछा हो रही है अमृत दी। अमृत दी अमृत बानी, रिशी मुनि सबने जानी। होई किरपा मेरे हर वल दी, बरछा हो रही है अमृत दी। श्यामा घर घर हो रही है राम कथा, बरछा हो रही है अमृत दी। अज देवते भी फुल्ल बरसांदे ने, देवलोक विच खुशियां मनांदे ने। होई किरपा मेरे सतगुरां दी, बरछा हो रही अमृत दी। श्यामा घर घर हो रही है राम कथा, बरछा हो रही अमृत दी। ईश्वर दी हो रही जय जयकार नी बधाई होवे, ईश्वर दी हो रही जय जयकार नी बधाई होवे। पहले बधाई बंसी वाले नू होवे। पहले बधाई बंसी वाले नू होवे। जिन्हां रचाया ए संसार नी बधाई होवे, ईश्वर दी हो रही जय जयकार नी बधाई होवे। फिर बधाई पापा जी नू होवे, फिर बधाई पापा जी नू होवे, जिन्हां ने कीता सुख कारज नी बधाई होवे, ईश्वर दी हो रही जय जयकार नी बधाई होवे। आई फुल्लां दी बहार नी बधाई होवे, फुल्ल खिले गुल्लां नाल नी बधाई होवे। बोलिए सत।